संगवारी हो, आप मन के स्वागत है फिर से मोर एक नया व्लॉग वीडियो में। त संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ कि आप मन अच्छा हो, स्वस्थ हो और मस्त हो। महू हा अच्छा हूँ संगवारी हो, आप मन के दुआ से। त हमर घर ना आज एकदम बेंदरा है, आप मन देख सकत हो। वहाँ दे, ए नानी मारत बेंदरा मन ला, डंडा धर के आई। मोबाइल बजत कहाँ संगवारी हो, काकर फोन आहे देखथन। वहाँ दे बंद हो गे। ऐसी कंपनी वाले घरे संगवारी हो, दिन भर मोर मोबाइल में ना काकर काकर फोन आवत रथे। नानी एदे टोर के आवत हे भाजी, काबर कि बेंदरा मन आ गे हे, अब भाजी ल सबो ल खाही, तेकर सेती नानी ह भाजी ल तोड़े जावत हे। एदे जरी भाजी हो, जरी भी तोड़े हे अउ भाजी भी तोड़ के आए हे। त संगवारी हो, भाजी काबर तोड़त हे? काबर कि ना आज हमर घर, आज नहीं, 2 दिन पहिली हमर घर सगा आहे, तेहा ना अपन घर जाने वाला है, तेकर सेती ओहा मोर नानी ह ओकर बर जोरा करत हेवे। ओ दे आवत हे संगवारी हो, बेंदरा हे ई डाहन। हे, हट। ये हमर भाजी म आही संगवारी हो, सब्बो भाजी ल खाही हे। ए देखो। पानी पिए, ठेला नहीं खींचा। काला खींचो? संगवारी हो, ए दे पानी पियत बेंदरा। ए दे, ए दे। ओए। एकरे बर पानी भरे रथे संगवारी हो, मोर नानी ह। ए दे, धरे हे, देखत हे बेंदरा ला मारे बर। त संगवारी हो, आप मन बने रहो हमर व्लॉग में। अउ कौन जाने वाला है अपन घर, जेकर बर हमन जोरा करत हन भाजी के, तेला आप मन ला व्लॉग में दिखाऊं संगवारी हो। संगवारी हो, मैं हा ना आप मन ला दिखाने वाला रहे हूँ ना कि कौन जात हे अपन घर, तेकर खुशी में हमन हा ओकर बर जोरा जगारा करत हन। त ओहा संगवारी हो चले गे हे अपन घर। अब मैं बोले हो रुक ना गा, रुक ना गा कहिके, त नहीं रुकिस हो, चल दिस अपन घर। अब वो आही ना त आप मन ल दिखाहूँ मैं हा। और अभी तो शायद अपन बेटी यहाँ गे हे मड़ोदा, और फिर मैं आप मन ल दिखाहूँ जब वो आ जाही त। त आप मन ह संगवारी हो मोर व्लॉग में बने रहो। और मोर नानी का करत हे, झाड़ू वाड़ू करत हे संगवारी हो। ए दे, ए दे, मोर चिल्लावत हे। ए दे। वही संगवारी हो, का व्लॉग बनाओ, आप मन हा कमेंट करे करो, मैं हा का चीज के व्लॉग बनाओ, तेकर हिसाब से ना मैं व्लॉग बनाहूँ, ताकि आप मन ला भी पसंद आए मोर व्लॉग हा, ना नानी? है ना? नहीं जानस? अच्छा, तो संगवारी हो, अभी ना शाम हो गए हो, मैं रील्स बनाए बर जाहूँ बोलत हूँ, तो अभी रेडी वगैरह नहीं हो हूँ, अब रेडी हो हूँ, ओकर बाद आप मन से मिलथों संगवारी हो, तो आप मन मोर व्लॉग में बने रहो। और अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो संगवारी हो, मैं हो गए हूँ रील्स बनाए बर तैयार, अउ कैसे लगत हो तेला आप मन हा कमेंट में जरूर बताहू, है ना। और रील्स तो आप मन ला इंस्टाग्राम आईडी मिस मीनाक्षी साहू 69, है ना, मोर इंस्टाग्राम आईडी है, ओमे आप मन ला मोर सबो रील्स मन हा देखे बर मिलही। त संगवारी हो, आप मन हा मोर आईडी ला फॉलो जरूर कर लूहू और आप मन मोर व्लॉग में बने रहो संगवारी हो। और मोर व्लॉग, जो वीडियो है ना, क्रिएट करे के जगह है, ए हरे संगवारी हो, आप मन देखू मोर वीडियो के पीछे में, है ना, यहाँ पास मैं वीडियो बनात हूँ अक्सर करके। त संगवारी हो, आप मन मोर व्लॉग में बने रहो। अभी के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, हमर रील्स ह बन गे हे, अउ आप मन ह जल्दी से जाके मोर आईडी ला फॉलो करहू और मोर रील्स मन ला लाइक, कमेंट, शेयर जरूर करहू संगवारी हो। और मिलथन आप मन ला आगे, त अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी ना हमन खाना पीना खा डरे हन, रात हो गए है और नानी ह अभी दीदी साथ बात करत हे। आज मोर दीदी के शादी हो गए है बड़े वाले के, है ना? बड़ी मम्मी के लड़की है, ओकर शादी हो गई, ओकर साथ बात करत संगवारी हो, अभी नया नया शादी होए था। और अभी के लिए अतना ही संगवारी हो, आज के हमर व्लॉग हा। आप मन से मिलथन हमर नेक्स्ट व्लॉग में। त संगवारी हो, अभी के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़ संगवारी।